सकल न्यंमि पासापिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं सकसित ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौंया थ्व 107 क्वःगु नेवाः म्हिगः ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने दं वये धुन। थौं नेपाल संवत् 1143 तछलाथ्व सप्तमी खः। अथे धइगु 2080 साल जेठ महिनाया 13 गते सन्चरबार। न्यंमि पासापिं, थौं छपु ऐतिहासिक म्ये ज्वना वया। नेवाः आधुनिक संगीत ख्यलय् गुलि त बांलाः नेपाल भाषा सरल अति ल्हाये अःपु। बोलया म्ये नेवाः समाजय् बय्बय् जू। उगु जमानाय् म्ये न्यनेगु साधन मध्ये छगू ग्रामोफोन खः। थ्व ग्रामोफोन धइगु छगू पिकुं लाःगु सिंयागु बाकस थें च्वंगु छगू ज्वलं खः। थुकी डिस्क रेकर्ड धइगु चाकः तयाः हाय्केगु खः। चाकः लाःगु स्वयेबलय् वहःछुइगु भाजं थें च्वंगु हाकुगु थ्व चाकलय् न्ह्यःने नं लिउने नं म्ये भरय् याना तइ। थ्व छुं ई न्ह्यः झीसं म्ये हाय्केगु छगू फिल्म स्वयेगु चक्का थें ज्याःगु हे खः। ग्रामोफोनया न्हूगु संस्करण भिसिडी जुल। थ्व डिस्क रेकर्ड ग्रामोफोनया दथुइ लाक तयाः उकी विशेष प्रकारयागु मुलिया च्वकां चाःहिलाच्वंगु रेकर्डया चाकलय् कियाः यंकूलिसे म्ये हाला हइ। थ्व ग्रामोफोन हाय्केत थौंकन्हय् थें ब्याट्री अथवा करेन्टं हाय्केगु मखु, उकी छकः पतिं दम तयेमाः, दम मन्त कि दी, अले हानं दम तयेमाः। राणाकालय् नेपालय् खनेदुगु थ्व ग्रामोफोन उबलय् सम्पन्न नेवाःतय् छेँय् हाय्केगु चलन दु। उबलय् थुकी हाय्केगु डिस्क रेकर्ड नेपालय् उत्पादन मजू। येँय् च्वंम्ह छम्ह साहु महाजनं भद्रकाली नेपाली रेकर्ड धकाः कम्पनी चाय्काः कलकत्ताय् यंकाः उत्पादन याना हइ। वय्कलं भद्रकाली रेकर्ड नामं विक्रम सम्वत 1991 साल चैत्र पाखे पिकयातःगु रेकर्डय् निपु म्ये दुथ्याकातःगु दु। छपु गुलि त बांलाः नेपाल भाषा सरल अति ल्हाये अःपु व मेगु चञ्चल मन जिगु गुबलें थिर मजुल दैव, लोकं धाइगु हाय पुरुष जितः मदु धकाः। थ्व डिस्क रेकर्ड छचाःया उबलय् मू जःछि पाः स्वतका खः। थ्व निपु म्ये हालातःम्ह पूर्णमान शाक्य खः। थुकी च्वमि व संगीत नं वय्कः हे जुइमाः। गुलि त बांलाः म्ये दक्वसिबय् क्वय् पूर्णमान बिन्ति याना धकाः च्वयातःगुलिं थ्व म्ये च्वमि नं वय्कः हे धइगु सी दु। पूर्णमान शाक्यं प्यपु नेवाः म्ये हालाः देशय् जक मखु, विदेशय् नं प्रचार प्रसार यानावंगु इतिहासय् उल्लेख दु। गायक पूर्णमान धकाः जक च्वयातःगु दु, तर वय्कःया कुलछेँ लगं येँ खः। थकालिम्ह साहित्यकार फणीन्द्र रत्न बज्राचार्य नाप खँ ब्याकाबलय् पूर्णमानपिं वय्कःपिनि जयमां खः, पूर्णमानया थर शाक्य खः। वय्कःया गुलि त बांलाः नेपाल भाषा म्ये फणीन्द्र रत्न गुरुजुं न्यनागु दु धकाः धयादिल। तर थौंकन्हय् थ्व म्ये थःके मदु धकाः नं वय्कलं धयादिल। लगं त्वाःयाम्ह साहु दानमणि शाक्य भिक्षु पूर्णमान शाक्य बौ खः। नेपाल सम्बत 1025 सालय् बूम्ह वय्कः 75 दँया उमेरय् नेपाल सम्बत 1100 सालय् मन्त। वय्कः लिपा कलकत्ताय् वनाः अन हे लजगाः यानादीगु व संगीत सम्बन्धी प्राविधिक ज्या नं यानादीगु जुयाच्वन। नेपालं कलकत्ताय् वनाः म्ये रेकर्ड यायेत वइपिं नेपाःमिपिन्त वय्कलं गथे रेकर्ड यायेमाः धइगु आदि स्यनेकने नं यानादीगु जुयाच्वन। वय्कःया काय् भाजु पुण्यबहादुर शाक्य थौंकन्हय् कालिम्पोङय् च्वनादीगु दु। अनिर्माण फय्नं पुलांगु नेवाः म्ये मालीगु झ्वलय् वय्कलं पूर्णमान शाक्य काय् भाजु पुण्यबहादुर शाक्य नापलानादिल। गुलि त बांलाः नेपाल भाषा म्येया बारे खँल्हाबल्हा नं यानादिल। तर पुण्यबहादुर शाक्यं थः अबुं हालातःगु म्ये न्यनादीगु व उकी लय् थःके वःगु हाले नं फुगु जुयाच्वन। अबुं गथे हालातल अथे हे वय्कलं हालाः नं क्यनादिल। तर वय्कःयाके ग्रामोफोन जक मदुगु मखु, उगु डिस्क रेकर्ड नं मदुगु जुयाच्वन। तर डिस्क रेकर्डया कभर धाःसा वय्कःपिन्के दुगु जुयाच्वन। म्येया बारे अप्वःसिनं स्यूसां म्ये धाःसा गनं न्यने मदये धुंकूगुलिं अनिर्माण फय्नं थ्व म्ये गन वनाः गथे यानाः भरय् याना हयेगु धइगु यक्व हे कुतः यानादिल। डिस्क रेकर्ड दुपिन्सं थःके ग्रामोफोन मदुगु व ग्रामोफोन दुपिन्सं मुल मदु धाइगु, मुलया व्यवस्था जूसा हानं ग्रामोफोन हे स्यं धाइगु जुयाच्वन। हानं गुलिसिनं धाःसा थःके दु, तर धुकुतिइ गन गन माले हे मानि धइगु खँ जुइगुलिं वय्कलं थ्व म्ये भरय् याना हये मफयाच्वंगु जुयाच्वन। गनं गनं पूर्णमानया काय् भाजु फेसबुक मार्फत नापलानाः पुण्यबहादुर शाक्यं थःम्हं हालातःगु टेप छ्वयाहयादिल। व हे टेप अनिर्माण फय्जुं रेडियो सगरमाथाय् थःगु लाय्‌लामा ज्याझ्वलय् हाय्काः अलोमानं सिमा धाःथें लुधंकादिल। थथे यलय् च्वंम्ह रामबाबु श्रेष्ठं नं थ्व गुलि त बांलाः नेपाल भाषाया डिस्क रेकर्ड म्ये भरय् याना हयेगु ज्याय् यक्व हे कुतः यानादिल। वय्कलं यलय् हःखाय् च्वंम्ह भाजु प्रेमबहादुर शाक्यके थ्व डिस्क रेकर्ड जक मखु, व नापं ग्रामोफोन नं तयारी अवस्थाय् दुगु खँ सिल। वय्कःपिं निम्हं जानाः प्रेमबहादुर शाक्यके च्वंगु ग्रामोफोनय् उगु म्ये सारे यानादिल। डिस्क रेकर्ड व ग्रामोफोनया अवस्था नं बांलाक सुरक्षित रूपय् दनिगुलिं हाय्केत उलि मपाः। डिस्क रेकर्ड व ग्रामोफोन सुरक्षित अवस्थाय् तयादीम्ह प्रेमबहादुर शाक्य ग्वाहालि मदुगु जूसा थ्व तनाच्वंगु म्ये इतिहासय् जक सीमित जुयाच्वनीगु जुइ। तर थौं थःके दुगु कोहिनूर हिरातिक यंगु ग्रामोफोनय् थ्व म्ये हाय्‌काः भरय् याये खंगुलिं नेवाः संगीत इतिहासय् तःधंगु उपलब्धि जूगु दु। थुकिया लागि प्रेमबहादुर शाक्य नाप 150 म्ये भरय् याना हयादीम्ह रामबाबु श्रेष्ठ निम्हं सुभाय्‌या पात्र जूगु दु। आः न्यनादिसँ, थ्व हे डिस्क रेकर्डया छपु म्ये, म्येया बोल पूवंक थथे दु। गुलि त बांलाः नेपाल भाषा, सरल अति ल्हाये अःपु, छगू शब्दय् आपालं अर्थ, मेगु भाषाय् खने मदुगु। मधुर अति ललितपूर्ण थ्व भाषाया साहित्य रत्न, बिचार झीसं याये माल थ्व भाषाया अति ननानं, पूर्णमानं बिनति याना दैव भाषा ल्हाये नु पासा। थ्व म्येया म्येग्वः थथे जुल। म्ये च्वमि पूर्णमान शाक्यं नेपाल भाषाया गुणगान यानातःगु व नेपाल भाषा गुलि त बांलाः ल्हाये नं अःपु, खँग्वः छगू हे जूसां उकी तःगु मछि अर्थ वःगु छतां बेस अर्थात् विशेषताया उल्लेख यानातःगु दुगु। मधुर ध्वनि, ललितपूर्ण थ्व भाषाया साहित्य रत्न, थ्व भाषा थकायेगु बारे झीसं याकनं बिचार याये माल। थ्व खँ पूर्णमानं बिन्ति यानाच्वना, द्यःया भाय् ल्हाये नु पासा धकाः च्वयातःगु दु। थ्व म्ये भचा स्वांस्वइँ वःगु अनिलमान फय्‌नं फक्व म्हो याना हःगु दु। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। न्यनादिल छपु तसकं दुर्लभगु चाहिँ नि ऐतिहासिक म्ये। थ्व म्ये धुंकाः व हे डिस्क रेकर्डया मेगु पाखे दुगु पूर्णमान शाक्यं हालातःगु मेगु म्ये न्यनादिसँ। चञ्चल मन जिगु गुबलें थिर मजुल दैव, लोकं धायो हाय पुरुष जितः मदु धकाः। थ्व म्ये धयाच्वंगु दु, ल्यासे बैस चञ्चल जुयाः थातं मच्वंगु जिगु मन, जिगु पह स्वयाः मनूतय्सं बैसय् नं भाःत मदुम्ह धकाः हेला याइगु धकाः धयातःगु जुयाच्वन। म्ये धाःबलय् मिसाम्हय्सिया वेदना च्वयातःगु दु। उबलय् मिसाया वेदना पीडा मिजनं हालातयेगु चलन दुगु जुयाच्वन। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये, चञ्चल मन जिगु दु, गुबलें थिर मजुल दैव। न्यनादिल विक्रम सम्वत 1991 सालय् पिहां वःगु निपु नेवाः म्ये च्वयाः लय् तयाः हालातःम्ह मास्टर पूर्णमान शाक्यया म्ये। पूर्णमान शाक्य कलकत्ताय् च्वनाः लजगाः यानादी थें वय्कःया सन्तानपिं थौंकन्हय् कालिम्पोङय् च्वनादीगु दु। वय्कःया काय् पुण्यबहादुर शाक्य नाप अनिलमान फय्या स्वापू दु थें पूर्णमानया छय् सञ्जय शाक्य नाप नं अनिलमानया स्वापू दु। पुण्यबहादुर शाक्यं नेवाः भाय् ल्हाः थें वय्कःया काय् सञ्जय शाक्य नं नेवाः भाय् ल्हाइम्ह खः, कालिम्पोङय् च्वनाच्वंम्ह जूसां। अनिलमानया कथं वय्कःया बाः बाज्यापिं नेवाः भाषाय् कट्टर, नेवाः भाय् ल्हायेमाः धकाः नेवाः भाय् ल्हाकातःगुलिं थःपिं कालिम्पोङय् च्वनाः नं नेवाः भाय् ल्हानाच्वन धकाः कनादीगु जुयाच्वन। थ्व सम्बन्धय् दक्वसिबय् लिपतय् थ्व म्ये पित हयेगु ज्याय् ग्वाहालि यानादीम्ह हःखा यलय् च्वंम्ह उखुन्हु तिनि जंक्व यानादीम्ह प्रेमबहादुर शाक्य तःधंगु योगदान दु। वय्कलं थः बौनं न्याना हयातःगु ग्रामोफोन जक मखु, उकियागु डिस्क रेकर्ड नं हिफाजत यानाः हाय्के जीक तयादीगुलिं थौं झीसं ऐतिहासिक गर्भय् दुसुनावनेत्यंगु म्ये सार्वजनिक याये खन। म्ये हालातःम्ह तनावने धुंकूसां आः थ्व म्ये तनावनी मखुत। थ्व नेवाः संगीत ख्यःया छगू बहुमूल्य हेरा समान जूगु दु। उकिं प्रेमबहादुर शाक्य व म्ये रेकर्ड याना हये मफुत न्ह्यः मवःम्ह रामबाबु श्रेष्ठया योगदानयात नं झीसं कदर याये नापं वय्कःपिं निम्हय्सित नं यक्व यक्व सुभाय् बी। नापं पुलांगु म्येयात फक्व बांलाका ब्यूम्ह पासा अनिलमान फय्यात नं सुभाय् दु। यदि छिकपिन्के नं थज्याःगु डिस्क रेकर्ड दुसा वात्यः फत्यः यानाः मदय्का छ्वयेगु सिबय् रामबाबु श्रेष्ठ, अनिलमान फय्यात स्वापू तयादिल धाःसा हानं म्ये सारे यानाः सुरक्षित याना तये दइ। थुकिपाखें नं छिकपिन्त छतां बेस अर्थात् विशेष इनाप यानाच्वना। नियःमि पासापिं, थौंया छतां बेस जानकारी थन हे क्वचाल। आः थ्व धुंकाः नियमित ज्याझ्वलय् दुहां वने। आः वंगु ज्याझ्वः न्यनाः पतिहाकलं ज्वजलपा, तारेमाम, भिन्तुना, सुभाय् नापं थीथी कथंया किपाचात छ्वयाहयादीपिनि नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां श्रीलक्ष्मी श्रेष्ठ, रमेश कपाली, सुदेश शिलाकार, ब्रह्मदेव श्रेष्ठ, रवि जोशी, रत्नमाया जोशी, रश्मि महर्जन, अमुदा कपाली, रत्नमाया घुलु, रेशव जोशी, रवि जोशी, किरण खड्गी व गीता खड्गी। थथे हे ज्याझ्वः सेयर यानादीपिं थुकथं दु। सानु छोरी शाक्य, राजु बज्राचार्य, राकेश महर्जन, छत्रराज बज्राचार्य, राजवीर डंगोल, अमरबहादुर डंगोल, रमेश कपाली, ब्रह्मदेव श्रेष्ठ, सुदय शिलाकार, नरेश श्रेष्ठ, माणिकरत्न शाक्य व कृष्ण मानन्धर। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। नापं नरेश श्रेष्ठजुं तःगुमछि ग्रुपय् थ्व म्येज्वः ट्याग यानादीगु दु। गुलि अप्वःसिनं ट्याग याइ, उलि अप्वःसिनं न्यनी खनी, मस्यूपिन्सं स्वये खनी। उकिं नरेश श्रेष्ठजुयात ट्याग यानादीगुलिं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थ्व धुंकाः मेगु चिकिच्याःगु कमेन्ट थुकथं दु। दकलय् न्हापां राजेन्द्र बी श्रेष्ठजुं चाहिँ नि भिं सुथ ज्वजलपा च्वयादी थें तुं नरेश यम श्रेष्ठजुं ज्वजलपा तारेमाम च्वयादिल। थथे श्रीलक्ष्मी श्रेष्ठजुं आपालं सुभाय् गुरुजु, थौंया नेवाः म्येज्वः न्यनाः सकसिया न्हि बांलायेमा धकाः मनंतुना धकाः च्वयादी थें तुं सानु छोरी शाक्यजुं भिन्तुना दु च्वयादिल। सुदेश शिलाकारजुं ज्वजलपा भगवान शरण, ज्याझ्वः न्यनेगु सिधःगु हे मचाः, सुभाय् धकाः धयादिल। रवि जोशीजुं जेठ 15 गते नेवाः म्येज्वःया लागि सुभाय् धयादी थें रत्नमाया घुलुजुं नेवाः म्येज्वःया बुदिं लसताय् नेवाः म्येज्वःया सकल नियःमिपिन्त भिन्तुना दयादी थें हानं रवि जोशीजुं जेठ 11 गते सिथनखःया लसताय् सकसित भिन्तुना देछायाच्वना धकाः च्वयादिल। रवि जोशीजुं हनेबहःम्ह प्रस्तोताजु, आः वइगु वालय् सिथनखः व झीगु लोकंह्वाःगु नेवाः म्येज्वः निदँ क्यनीगु लसताय् छःपिं नाप सकल नियःमिपिन्त हार्दिक मंगलमय शुभकामना अर्पण यानाच्वना धकाः च्वयादी थें तुं रेशव जोशीजुं हनेबहःम्ह प्रस्तोताजु, लोकंह्वाःम्ह गायक भृगुरामजुं हालादीगु बांलाःगु म्ये छपु इनाप यानाच्वना धकाः वय्कलं च्वयादिल। रेशव जोशीजु, छिगु इनाप कथं भृगुराम श्रेष्ठया छगू पुलांगु लोकंह्वाःगु म्ये ज्वना वया, थ्व नेवाः पहः वःगु म्ये खः। तर थ्व म्येयात आः चाहिँ नि न्हूम्ह चाहिँ नि गायकं हालातःगु दु, प्रिज्वल नेपाली, माया रे रत्न जिं ला छंके माया धाःगु पति म्ये। थ्वया मौलिक संगीतकार दर्शन दास श्रेष्ठ खः, रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ खः। न्यनादिसँ भृगुरामया पुलांगु म्ये, तर आः सः चाहिँ नि प्रिज्वल नेपालीया सः। माया रे रत्न जिं ला छंके माया, ओ माया रे रत्न जिं ला छंके माया। आः प्रिज्वल नेपालीया चाहिँ नि न्हूगु सलय्। छंके माया, ओ माया रे रत्ना, जिं नं छंके माया। छं ला ननि बजि ल्हुल, छप्वाकलं जितः बिल। छं ला ननि बजि ल्हुल, छप्वाकलं जितः बिल। माया ब्यूगु स्वकं बजिना, हो माया ब्यूगु स्वकं बजिना। माकुसे च्वना रे रत्ना, जिं नं छंके माया, ओ माया रे रत्ना, जिं नं छंके माया, ओ माया रे रत्ना, जिं नं छंके माया, ओ माया रे रत्ना, जिं नं छंके माया। म्हिगःयागु सपनास छव जिव जुल धकाः। म्हिगःयागु सपनास छव जिव जुल धकाः। जुरुजारु दन जिं नं, हो, हो, जुरुजारु दन जिं नं। जवखवः स्वया रे रत्ना, जिं नं छंके माया, ओ माया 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 रे रत्ना, जिं नं छंके माया, हो। म्ये धुंकाः भचा ताःहाकःगु कमेन्ट स्वये। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं थुकथं च्वयादिल, सराहनीय ज्याझ्वः 106 ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् म्ये हाय्के न्ह्यः चन्द्रमास कथं नेपाल संवतय् छ्यला वइच्वंगु महिनाया नां, महिनाया न्हापांगु दिं पाडुवा, महिनाया अन्तिम आमाया बारे छःपिनिगु व्याख्या अतिकं च्वछाये बहःजू, अतिकं जानकारीमूलक दु। ज्याझ्वलय् प्रस्तुति जूगु म्येत फुक्क हे बांलाः। अथे ला न्हापा न्हापा न्यने धुंसां ख्यालि जुजु मदन कृष्ण सलय् थ्वःगु न्हापांगु म्ये, बाज्यापिन्सं नयावन धिबन्यःया जाकि फछि, सतीश महर्जनं हालातःगु तिकिझ्याः प्वालं वं स्वया, सुरेश प्रधानया म्हिगः बहनी न्ह्यः हे मवः म्येत जितः तसकं यःथल। अथे ला जुजु सिद्धिनरसिंह मल्लया रचना, भाजु सत्यनारायण मानन्धरया म्ये व भाजु रमेश कपालीजुया म्ह्याय् मय्जुया म्ये नं कम मजू। हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया फिल्म ब्रह्मचारी आजकल तेरे मेरे प्यार के हर जुवान पर धाःगु म्ये नापं स्वापू दुगु टिप्स नं बां हे लाः। अथे ला भाजु रमेश कपालीजुया टिप्स नं छःपिन्सं यक्व हे न्ह्याइपुक प्रस्तुति यानादीगु खँ तारिफ यायेमाः। थौंयात बाय्, मेगु शनिबार हानं नापलाये। थ्व धुंकाः रमेश कपालीजुं वंगु ज्याझ्वलय् चाहिँ नि झीगु नेपाल संवतया चाहिँ नि तिथिया बारे वय्कलं चाहिँ नि थन च्वयादीगु दु। वय्कलं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा अभिवादन, ज्याझ्वलय् प्रस्तुतकर्तां न्ह्यब्वयादीगु झीगु ला अर्थात् महिनाया बारे छुं छुं जिं नं थन न्ह्यब्वये त्यना। काचाक्क स्वये झीसं थ्व चन्द्रमा कथं हना वइच्वंगु झीगु ला 24गू दुगु खने दु। वास्तवय् 12 गू जक खः धकाः सीके। थुकियात झीसं थथे थुइके। मिला दयावइगु न्हि, मिला दयावइ धाःगुपति, तिमिला त्वयावइगुपति। मिला दयावइगु न्हि गुगु बाछि तकयात थ्व धाइसा मेगु मिला तनावनीगु बाछियात अर्थात् चाहिँ मिला तनावनी धाःगुपति आकाशय् चन्द्रमा खने मदयावनीगु, चन्द्रमा खने मदयावनीयात गा धकाः सीका छ्वयेगु यायेमाः। गथे आः झीसं हनाच्वनागु आयातीत विक्रम सम्वतया 12गू ला वैशाखंनिसें चैत्र धाये थें झीगु नेपाल सम्वतय् नं छसिकथं कछला, थिंला, प्वय्‌ला, सिला, चिला, चौला, बछला, तछला, दिल्ला, गुंला, यंला व कौला खः। थ्व हे ल्हाय् बाछि पारुंनिसें पुन्हि तक 15 न्हि ल्यूने थ्व धाइसा मेगु मिला तना वनाः मिला खने मदया वनीगु अँ मय् वइगु 15 न्हियात गा धकाः झीसं थुइके फत धाःसा अःपुइ थें च्वं। थथे कपालजुं हानं थुकथं नं च्वयादिल। अले थुगु नेवाः म्येज्वः ब्व 106 लय् वाःया न्हिकथं आइतबार, सोमबार, मंगलबार, बुधबार, बिहिबार, शुक्रबार व शनिबार हने थें थ्व हे वाःयात लुमंकाः न्हि झी जीवनय् गुलि महत्व दु, उलि हे थन न्ह्यब्वयादीगु थ्व म्ये नं रसं जाय्‌काः थन न्हय्‌पु म्ये न्ह्यब्वयादीगु दु। गुगु म्येत मध्ये आयातीत खँग्वः मदुगु मुक्कं नेवाः खँग्वलं जाःगु जुजु श्रीनृसिंह मल्लया म्येया अर्थ थौं झीसं मथुलुबा थुइके थाकुल। अथेसां न्यंलिसे थुयाः झन झन न्ह्याइपु। गद्ययात म्ये दय्‌कादीम्ह भाजु योगेशजुयात आपालं सुभाय् बियाः नापं म्ये हालादीपिं मदन कृष्ण दाइ, जुजुकाजी दाइ, अनुराधा पौडवाल, अमुदा कपाली, सत्यनारायण मानन्धर, सतीश महर्जन, सुरेश प्रधानयात यक्व यक्व सुभाय् बिसें बाकी कमेन्ट ब्रह्मदेव सर नाप सहमत यानाच्वना। जय मांभाय् धकाः वय्‌कलं च्वयादिल। थौंयात कमेन्ट क्वचाल। बुंगद्यः जात्रा सिधःसां जात्राया म्ये न्यनाः आः जात्रायात बिदा बी। गायक मदन कृष्ण श्रेष्ठ, लय् इन्द्र व्यञ्जनकार, च्वयातःम्हय्‌सिया नां म्ये चाकलय् मदुगुलिं क्षमा फ्वनाच्वना। बुंगद्यः जात्रा वल स्वये वये मखु ला, स्वः वये थें यानाः छं द नापलाये मखु ला। बुंगद्यःया जात्रा वल स्वः वये मखु ला, स्वः वये थें यानाः छं द नापलाये मखु ला। बुंगद्यःया जात्रा वल स्वः वये मखु ला, स्वः वये थें यानाः छं द नापलाये मखु ला। प्याखं नं हुला वये दिनय्‌या तालय्, प्याखं नं हुला वये दिनय्‌या तालय्। थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्, थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्। तपालं फिना ढाका तपुलि पुया वये, छं स्वइगु झ्याःपाय् फिनेगु सुलु पुया वये। तपालं फिना ढाका तपुलि पुया वये, छं स्वइगु झ्याःपाय् फिनेगु सुलु पुया वये। द्यः स्वये थें यानाः छं द झ्यालं स्वया हिँ, सिचुक करुवां जिमित लखं लुना हिँ, सिचुक करुवां जिमित लखं लुना हिँ। होस्ते! होस्ते! हा! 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 स्वां काये थें यानाः छं द तिजक ग्वाना हुँ, व स्वां छं छ्यनय् छुनाः यःत्यः स्वाना हुँ। स्वां काये थें यानाः छं द तिजक ग्वाना हुँ, व स्वां छं छ्यनय् छुनाः यःत्यः स्वाना हुँ। ताःलाक बुंगद्यः सासा न्ह्यइपुकया न्याइ रे, मन ह्वय्‌क यःत्यः स्वासा जि नं द्या न्याइ रे, मन ह्वय्‌क यःत्यः स्वासा जि नं द्या न्याइ रे। होस्ते! होस्ते! भाग्यया जात्रा वल स्वये मखु ला? स्वये थें यानाः छन्त नापलाये मखु ला? बुंगद्यःया जात्रा वल स्वये मखु ला? स्वये थें यानाः छन्त नापलाये मखु ला? प्याखं नं हुला वये दिमिया तालय्, प्याखं नं हुला वये दिमिया तालय्। थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्, थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्। होस्ते! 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 ओ, यंकि, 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 होस्ते, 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 ओ, यंकि, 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 ओ, यंकि, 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 सा, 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 यंकि, होस्ते, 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 ओ, यंकि, यंकि, यंकि। बुंगद्यः जात्रा स्वःवनाः भाजुत नापलायेत इनाप यानातःगु म्ये धुंकाः आः साहित्यकार केदार श्रेष्ठया टिप्स न्यने। टिप्स थुकथं दु। सन् 1960 रामानन्द सागरया निर्देशनय् छगू फिल्म वःगु खः, घुंघट। थ्व फिल्मया संगीतकार रवि खःसा गीतकार सकिल बराइया नि। थ्व फिल्मय् मुक्कं 10पु म्ये दु। तर मेगु छपु म्ये नं थ्व हे फिल्मया लागि रेकर्ड जूगु खः। थ्व म्ये गायक मुकेशं हालातःगु खः, तर थ्व म्ये धाःसा फिल्मय् मकाल, अर्थात् फिल्मय् म्ये मतल। थ्व हे इलय् संगीतकार रवि व गीतकार सकिलयात मेगु छगू फिल्मय् ज्या यायेगु मौका चूलात। थ्व फिल्मया दक्व ज्या थुकिया हिरो मनोज कुमारं धाःथें जुयाच्वंगु। फिल्मया हालिम्वालि फुक्क हे मनोज कुमारया ल्हातिइ। मनोज कुमारं घुंघट फिल्मय् रिजेक्ट जूगु म्ये न्यनातःगु जुयाच्वन। मनोज कुमारं संगीतकार रवियात घुंघट फिल्मया उगु म्ये थःगु फिल्मय् तयेगु इच्छा कन। तर म्ये मेगु ब्यानरया फिल्मया लागि तयार जूगु जूगुलिं संगीतकार रवियात थ्व ज्या भचा मछिं थें ताल। तर अय्नं रविं घुंघट फिल्मया निर्मातायात थ्व खँ धाल। उम्ह निर्मातां ज्यू धकाः स्वीकृति बिल। तर म्ये रेकर्ड जुल मोहम्मद रफी सलय्। मनोज कुमारं थ्व फिल्म दिलीप कुमारया फिल्म दीदारं तसकं प्रभावित जुयाः उकथं हे थःम्हं नं यानाः क्यनेगु आजु तयाः दय्कूगु जुयाच्वन। उकिं थ्व म्ये मुकेशया सःया थासय् मोहम्मद रफी सलय् रेकर्ड जुयागु खः। मनोज कुमारया थ्व फिल्म खः दो बदन, अले म्ये खः रहा गर्दिशों में हर मेरे इश्क का सितारा। थौंया टिप्स थन हे क्वचाल। टिप्सया लागि चाहिँ नि बाखं च्वमि केदार श्रेष्ठ यक्व यक्व सुभाय् दु। वय्कःया टिप्स हानं आशा यानाच्वना। टिप्स धुंकाः छपु गजल न्यनादिसँ। जिगु नुगःया स्वां किबय् वयाः छं प्याखं हुलाब्यु, छकः निकः हुलाकासा मि थें हुलाब्यु। थ्व गजलचिया नां मीन बहादुर ग्वय् स्वां खः। गजलया लय्मि कमल छेत्री, हालातःपिं लोचन भट्टराई व सुदेश शर्मा। जिगु नुगःया, जिगु नुगःया स्वां किबय् वयाः छं प्याखं हुलाब्यु। छकः निकः हुलाकासा मि थें सुलाब्यु। जिगु नुगःया, जिगु नुगःया स्वां किबय् वयाः। न्यंमि पासापिं, वंगु बसबार सितिनखः न्ह्याइपुक हनादिल जुइ। थुगुसी सितिनखः खुन्हु जावल पुजा पाः लात। थौंकन्हय् जावल पुजायात भोटो जात्रा धकाः धायेगु याना हयाच्वंगु दु। न्हापा यलय् च्वंपिन्सं भोटो जात्रा मधाः, भोटो क्यनीगु धाइगु खः। गनं प्वाकलंचा क्यनीगु नं धाः। लिपा सरकारी सञ्चारं भोटो जात्रा धायेगु याना हःसांनिसें जनमानसया म्हुतुइ नं भोटो जात्रा धायेगु चलन खने दु। थ्व थाय्‌त गथे जुयाः जावलखेल धाल धइगु बारे मदन मोहन मिश्रं छपु लेखय् थथे च्वयातःगु दु। जावल पुजा न्ह्यथु खुन्हु पुचःय् थुरया खवय् मलय्‌कूतय् गुथिं अन च्वंगु छगू फल्चाय् न्हिच्छि थीथी बांयागु भुजा दय्‌काः ब्वया तइ। बहनी जुल कि बाजं थानाः न्हिच्छि ब्वयातःगु भुजा प्यम्ह प्यम्ह मनुखं निगू खतय् तयाः कुबियाः जात्रा यानाः बुंद्यःथाय् यंकी। बुंद्यः न्ह्यःने थ्यन कि व भुजा ल्हातं कय्‌क कय्‌क कयाः द्यःयात छाइ, अले ल्यं दुगु भुजा अन हे आकाशय् ह्वली। अथे भुजा ह्वलीगु ख्यः जुयाः व थाय्‌यात जा ह्वला ख्यः धाःगु जुल। थन भुजा धाःगुपति हे जा खः। अले थ्व जा ह्वला ख्यःया अपभ्रंश जुयाः थौंकन्हय् जावलखेल जूगु धइगु जनधापू दु। थ्व खँ प्रचार जुया वनाः आः हानं छत्वः सम्पदा प्रेमीपिन्सं जावलखेल च्वयेगु पलेसा जा ह्वला ख्यः च्वया हयाच्वंगु खने दु। आः याकःमिसया बारे चिनातःगु छपु न्हूगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये थुगुसी याकःमिसया भुजायात लाक च्वयातःगु खने दु। म्ये च्वयातःम्ह राजभाइ जकःमि खः। अले हालातःपिं नं अनया किपुली च्वंपिं थें च्वं कृष्णमान डंगोल, सतीश, रिता, मथुरा, दीपा, रत्नशोभा खः। न्यनादिसँ याकःमिसया बारे च्वयातःगु छपु ब्याँचुलिया लसय् म्ये। याकःमिसया छेँ खः झीगु किपू देय्‌या प्यंगः थां। याकःमिसया छेँ खः झीगु किपू देय्‌या प्यंगः थां। दँय्‌दसं तःबिज्याइ तंजुं बुंगः द्यःया स्वां। याकःमिसया छेँ खः झीगु किपू देय्‌या प्यंगः थां। पद्मपाणि लोकेश्वर करुणामय झीम्ह द्यः, अनिकालय् अन्न सय्‌क सुख शान्ति बीम्ह द्यः। पद्मपाणि लोकेश्वर करुणामय झीम्ह द्यः, अनिकालय् अन्न सय्‌क सुख शान्ति बीम्ह द्यः। नेवाः देय्‌या लक्किफया रथय् द्यः बिज्याइ हं। किपू देय्‌या दिमय् तालय् ज्याब्ल्या जात्रा न्याइ हं। याकःमिसया छेँ खः झीगु किपू देय्‌या प्यंगः। क्वाचो द्यःया मुलय् लूम्ह गच्छीतय्‌या भेवः, स्वीनिता लछि लाःम्ह किपू देय्‌या भेवः। क्वाचो द्यःया मुलय् लूम्ह गच्छीतय्‌या भेवः, स्वीनिता लछि लाःम्ह किपू देय्‌या भेवः। धन्य खः याकःमिसा किपू कन्याकुमारी, धर्म कर्म लस्वाः वःम्ह बुंगः द्यःया तपस्वी। याकःमिसया छेँ खः झीगु किपू देय्‌या प्यंगः। रथय् च्वंच्वं छन्हु द्यःया हंस ब्वया वन स्व, ज्ञान दृष्टि स्वःबलय् प्यंगः थामय् खन द्यः। रथय् च्वंच्वं छन्हु द्यःया हंस ब्वया वन स्व, ज्ञान दृष्टि स्वःबलय् प्यंगः थामय् खन द्यः। हाय हाय किपू देव बुंगः द्यःया मतिना, देशय् न्यंक वयाच्वन मंगल मैत्री करुणा। याकः मिसाया छेँ खः झीगु किपू देय्‌या प्यंगः। बिन्ति यायां पान्जुपिन्सं द्यःयात धया बिज्यात। लिहां बिज्यायेमाल छपिं रथ न्ह्याके लिबात। बिन्ति यायां पान्जुपिन्सं द्यःयात धया बिज्यात। लिहां बिज्यायेमाल छपिं रथ न्ह्याके लिबात। किपू यल लावरुसि जुया म्वाना च्वन न्हां। किपू स्वयाः बुंगद्यःया रथ न्ह्याना च्वन न्हां। याकः मिसाया छेँ खः झीगु किपू देय्‌या प्यंगः। किपू देय्‌या माया खनाः द्यःलय् ताना बिज्यात। ज्याब्यापतिं स्वांत वयेगु बाचा लाना बिज्यात। किपू देय्‌या माया खनाः द्यःलय् ताना बिज्यात। ज्याब्यापतिं स्वांत वयेगु बाचा लाना बिज्यात। उबलय्‌निसें थुगु चलन न्ह्यानाच्वंगु दनि न्हां। बुंगद्यःया इतिहास थ्व म्वानाच्वंगु दनि न्हां। याकः मिसाया छेँ खः झीगु किपू देय्‌या प्यंगः थां। देय् दसं तःबिज्याइ पान्जु बुंगद्यःया स्वां। याकः मिसाया छेँ खः झीगु किपू देय्‌या प्यंगः थां। न्यंमि पासापिं, थ्व हे सोमबार गणतन्त्र दिवस, प्रजातन्त्र वल, प्रजातन्त्र धुंकाः गणतन्त्र वल, लोकतन्त्र वल, वल वल हं ग्व, छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं, वःगु ला न्याल्ल ब्यां जक खनी। थ्व म्ये लय्‌चिनातःम्ह हरिशरण साय्‌मि खः, हालातःपिं सानबाबु महर्जन व संगीता शाक्य, च्वयातःम्ह दुर्गालाल श्रेष्ठ खः। वल वल हं ग्व, छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं। वल वल हं ग्व, छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं। वल वल हं ग्व, छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं। झीगु ख्यलय् ला खिउँसेंलि भाजु न्ह्याः हे त्वःगु मखं। झीगु ख्यलय् ला खिउँसेंलि भाजु न्ह्याः हे त्वःगु मखं। झीत थनेत हे मौन थ्व खः ला ब्यांचुलि थ्वःगु जकं, ब्यांचुलि थ्वःगु जकं। गजब अहो गणतन्त्र ववं हे गन गय् अलप जुल। गजब अहो गणतन्त्र ववं हे गन गय् अलप जुल। पंगः ब्राह्मणवाद खनीसा थुल थुल बल्ल थुल। पंगः ब्राह्मणवाद खनीसा थुल थुल बल्ल थुल। थुल थुल बल्ल थुल। थुल थुल बल्ल थुल। थ्व हे झीगु लँय् हत्तिक च्वंगु खः तग्वःगु ल्वहं, खः तग्वःगु ल्वहं। जात जनजाति फुक्कं वा मुनेवा छप्पँ जुया। वा शोषित जनजाति फुक्कं वा मुनेवा छप्पँ जुया। थ्वइत ल्हें थना न्हंका छ्वयेवा न्हिलेवा आजु कया। थ्वइत ल्हें थना न्हंका छ्वयेवा न्हिलेवा आजु कया। न्हिलेवा आजु कया। न्हिलेवा आजु कया। वा स्वयेवा अले झीगु बँया च्वय् झललल खःगु कपं। झललल खःगु कपं। वल वल हं ग्व, छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं। वल वल हं ग्व, छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं। झीगु ख्यलय् ला खिउँसेंलि भाजु न्ह्याः हे त्वःगु मखं। झीगु ख्यलय् ला खिउँसेंलि भाजु न्ह्याः हे त्वःगु मखं। छुं हे वःगु मखं। प्याः हे त्वःगु मखं। छुं हे वःगु मखं। प्याः हे त्वःगु मखं। न्यनाच्वनादिल 107 क्वःगु नेवाः म्येज्वः। ज्याझ्वः क्वचाय्क मन तयाः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछाया। वइगु वाः न्ह्याइपुक सुखपूर्वक न्ह्याये फयेमा, गनं पकाः मवयेमा, नापं ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं सकसित हानं छकः सुभाय् बियाच्वना। मेगु सञ्चरबार 108 क्वःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।